अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं नाइम उल्लाह आपको खुश आमदीद कहता हूं एक ऐसे फलाही इक़दाम की रिपोर्टिंग के लिए जो वाकई काबिल सताइश है। हम इस वक्त मौजूद हैं कमीला बाजार चाइना पल के करीब, जहां शाहीन फलाही फाउंडेशन की जानिब से एक अजीम खिदमत सस्ता बाजार का इनेकाद किया गया है। इस बाजार का मकसद गरीब और मुतवस्सित तबके के लिए सब्जियां, फल और दीगर ज़रूरी अशिया अंतहाई रियायती नरखों पर फराहम करना है ताकि रमज़ान इल मुबारक में अवाम को कुछ रिलीफ हासिल हो। ये बाजार रमज़ान इल मुबारक के दौरान अवामी खिदमत के जज्बे से लगाया गया है ताकि हर कोई कम कीमत पर मयारी अशिया खरीद सके। इस फलाही मंसूबे के तहत सब्जियां, फल और दीगर ज़रूरी अशिया आम बाजार के मुकाबले में कम नरखों पर फराहम की जा रही हैं। यहाँ तकरीब का इनेकाद किया गया जिसमें अपर कोहिस्तान की मुअज़्ज़ज़ शख्सियात ने शिरकत की। इस मौके पर डिप्टी कमिश्नर अपर कोहिस्तान तारिक अली खां, DPO अपर कोहिस्तान, सदर मुस्लिम लीग न अपर कोहिस्तान अलहाज मुलक सैयद गल बादशाह, तहसील चेयरमैन कंदिया मुलक अनवार हक, AC सब डिवीजन सैयद डॉक्टर फवाद, वकला बार के जनरल सेक्रेटरी फजल मुबारक, SE चौ कमीला सैयद नूर नबी शाह बुखारी। नहमदुहु व नसल्ली अला रसूलिल करीम। आज शाहीन फाउंडेशन ने यहाँ सस्ते बाज़ार का जो प्रोग्राम रखा, उसमें डिप्टी कमिश्नर कोहिस्तान अपर और हमारे DPO साहब खुसूसी तौर पर, हमारा ACCU और तहसील चेयरमैन और हमारे यहाँ उलमाए-ए-दीन जो सारे आए हैं, मैं उनको खुश आमदीद कहता हूँ। और मैं ये समझता हूँ कि यहाँ फलाही कामों में किरदार अदा करने से अगरचे उसकी तादाद थोड़ी भी होगी, लेकिन कौम में एक तरबियत आएगी, उसमें लोगों की एक शौक़ पैदा होगा। अभी जो हालिया बारिशों से जो रोड ब्लॉक हुआ था, उसमें जो है ना अपना यहाँ इंतज़ामिया और शाहीन फाउंडेशन ने और दासू के जवानों ने सब ने मिल के जो वहाँ किरदार अदा किया, लोगों को खाना खिलाया, यहाँ लोगों के लिए कमरे बना के दिए, तो हम सब कोहिस्तान के आवाम जो है इनके मशकूर हैं। और मैं समझता हूँ कि ऐसे लोगों की सरपरस्ती जो है वो आवाम भी करे, और हुकूमत के जो जिम्मेदारान हैं, हमारे डिप्टी कमिश्नर साहब हैं, हमारे जिला DPO साहब हैं, ऐसे और भी जो जितने इदारे हैं, लोग हैं, मेरी उनसे भी दरख्वास्त होगी, और जो मुखैर हजरात हैं जो सदात रखते हैं ताउन करने की, उनसे मेरी गुज़ारिश होगी लोगों को ताउन करें ताकि ये मामले को आगे बढ़े। बहुत बहुत मेहरबानी, अल्लाह ताला आपको इज़्ज़त दे। सबसे पहले मैं तमाम मुशर्रान का और ये जो हमारे मुंतखब नुमाइंदगान हैं उनका, DPO साहब का, ACCU का और जो शाहीन फाउंडेशन के चेयरमैन साहब हैं और उनके जो अहलकारान हैं, इन तमाम का और जितनी भी शुरका है, मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने बड़े अच्छे तरीके से ये प्रोग्राम अरेंज किया और हमें इसमें शिरकत करने और बोलने की जो है मौका फराहम किया। जिस तरह बादशाह साहब ने कहा कि हमारी कंट्रीब्यूशन या आप लोगों की कंट्रीब्यूशन थोड़ी होगी, लेकिन इसके दूररस नताइज होंगे क्योंकि रमज़ान का बरकत महीना आ रहा है, तो हम सब ने बढ़ चढ़ कर हिस्सा लेना है और इंसानी खिदमत करनी है। और जितनी भी हमारी गरीब गुरबा हैं, मसाकीन हैं, अगर इनको जो है हम खाना खिलाएँ, उनको सस्ती अशिया फराहम करें, तो इसमें हमारा भी सवाब मिलेगा और अजर भी मिलेगा। ज़िली इंतज़ामिया सूबाई हुकूमत की जो हिदायत है, इस पे अमल पैरा है। हमने यहाँ पे आज सस्ते बाज़ार का जो इफ्तिताह किया है। इसका मकसद ये है कि बाज़ार से सस्ते दामों यहाँ पे चीज़ें मिलेंगी, सब्ज़ियाँ मिलेंगी, फ्रूट मिलेगी, खाने पीने की अशिया मिलेगी, पकौड़े वगैरह मिलेंगे, बहुत सी अशिया वक्तन फ़वक्तन हम इसमें जो है ऐड ऑन करेंगे, इसमें जो है शामिल करेंगे ताकि लोगों को जो है सस्ते दामों ये चीज़ें फराहम हो सकें। अच्छा, इसके लिए हमने नफ़नामा भी इशू किया है, जो बड़े बैनर्स पे वो अवेज़ा भी होगा और फ्लैक्स हम लगवाएंगे। इसके अलावा नफ़नामा इस मरतबा पहली मरतबा जो है हमने जो है जो LED स्क्रीन है दासू के पुल के साथ या चाइना पुल के साथ, तो वो स्क्रीन पे भी नज़र आएगा और आपको जो है रोज़ाना का नफ़नामा वहाँ से आपको मिलेगा। अगर किसी के बारे में कोई शिकायत हो तो इसके लिए हमने जो है सूबाई हुकूमत की हिदायत पर
ایک کمپلینٹ ڈسک یا جو نرخ والا ڈسک ہے یا جو روزمرہ کی قیمت کی تعین کا ڈسک ہے، اس میں 8 بجے سے لے کے شام 5 بجے تک جو ہے ہمارے اہلکاران ٹی ایم او کے اہلکاران اور ساتھ میں جو ڈی ایف سی کے فوڈ کے اہلکاران ہوں گے وہ موجود رہیں گے، اور کسی کو بھی اگر کوئی شکایت ہے تو ان کے ساتھ وہ رابطہ کریں گے اور اس پر فی الفور عمل درآمد ہوگا۔ میں تاجر برادری سے ہماری میٹنگ بھی ہوئی ہے اور میرا ان سے یہ درخواست ہے کہ اس بابرکت مہینے میں جو ہے وہ اپنی لوگوں کی بھی خدمت کرے، اپنی طرف سے اس کار خیر میں جو ہے اپنا حصہ ڈالیں، اور ذخیرہ دوزی سے منافع خوری سے وہ پرہیز کریں۔ یہ کوہستان کے عوام ہیں، ہم جتنا بھی ان لوگوں کے لیے کر سکتے ہیں تو یہ بابرکت مہینہ ہے تاکہ ہم سب ان کے برکات سے فیضیاب ہوں۔ اس کے علاوہ AC ساتھ اور دوسری مانیٹرنگ ٹیمز بھی ہوں گی جس میں انڈیپینڈنٹ اور تھرڈ پارٹی مانیٹرنگ بھی ہوگی، وہ بھی ٹیسٹ پرچیز کرے گی، وہ بھی دیکھے گی اگر کسی نے بھی کسی کے ساتھ زیادتی کی ہے تو اس کو ہم نہیں چھوڑیں گے۔ یہ کوہستان کے لوگوں کے لیے جو ہے ایک اور بھی خوشخبری ہے، اس سے پہلے بھی دسترخوان جو ہے لگائے جاتے تھے جو داسو کے ہاسپٹل میں ہوگی DHQ میں، لیکن پہلی مرتبہ ہم نے جو ہے جیل کے لیے بھی ایک دسترخوان جو ہے اس مرتبہ ارینج کیا ہوا ہے۔ جیل میں بھی ہمارے تقریباً 48-50 کے قریب جو ہے انمیٹس ہیں جو وہاں پہ پابند سلاسل ہیں، ہم تو باہر آ کر آزاد ہو کر اپنی مرضی کی چیزیں خرید سکتے ہیں، ان کی بھی ضروریات ہیں۔ تو اس میں جو ہماری مخیر حضرات ہیں، میں اس کے توسط سے صرف جو ایک بات کہوں گا وہ یہ ہے کہ میں ان کے نام نہیں لوں گا، آپ لوگ سب جانتے ہیں انہوں نے بہت زیادہ کنٹریبیوشن کی ہے، نہ صرف جو ہے وہ کہتے کہ میں 10 والا دسترخوان جو ہے اس کو میں چلاؤں گا، جبکہ جیل والا جو ہے اس پہ تقریباً ٹوٹل 5-6 لاکھ روپے کا خرچہ آ رہا ہے۔ وہ ایک بندہ ہے جو داسو کا ہے، وہ کہتا ہے کہ میں خود اس پہ خرچہ کروں گا اور میں کسی سے کوئی پیسے بھی نہیں لوں گا، اور وہ کہتا ہے کہ اے محمد ادریس کے بھائی جرنلو صاحب اور دیگر معززین نے شرکت کی اور فاؤنڈیشن کی اس کاوش کو سراہا۔ یہ بازار شاہین فلاحی فاؤنڈیشن، پولیس انتظامیہ اور مقامی مخیر حضرات کے تعاون سے ممکن ہوا ہے۔ خاص طور پر فاؤنڈیشن کے رضاکاروں کا کردار قابل تعریف ہے جو دن رات اس بازار کے کامیاب انعقاد کے لیے محنت کر رہے ہیں۔ اللہ تعالی اس نیک کام کو قبول فرمائے اور ہمیں یہ بازار پورے رمضان المبارک تک کامیابی سے چلانے کی توفیق عطا فرمائے، آمین۔ اگر آپ بھی کسی مستحق کی مدد کرنا چاہتے ہیں تو شاہین فلاحی فاؤنڈیشن سے رابطہ کریں اور اس کار خیر میں اپنا حصہ ڈالیں۔ رمضان المبارک کی برکتیں بانٹیں، دوسروں کے لیے آسانیاں پیدا کریں۔ اسی کے ساتھ اپنے میزبان کو اجازت دیجیے، اگلی بار پھر ایک نئے ولاگ کے ساتھ حاضر ہوں گے، تب تک کے لیے اللہ حافظ۔